नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो मोर मितान यूट्यूब चैनल। संगवारी हो, एक बार फिर आ गया मैं आप मन के बीच में नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके। अगर अभी तक हमर चैनल ला आप मन सब्सक्राइब नहीं करे हो तो झटकुन सब्सक्राइब कर दो। सब्सक्राइब करे के बाद बेल आइकन के घंटी घलोक दबा देहू, ताकि हमर चैनल के नवा नवा वीडियो के नोटिफिकेशन आप मन ला सबले पहली मिले। संगवारी हो, ए दरी आप मन ला बताहूँ छत्तीसगढ़ी फिल्म आने वाला जो है ओकर बारे में आप मन ला बताहूँ। तो जैसे कि आप मन जानते हो, हम छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी आप मन ला अपन चैनल के माध्यम से देवत रहथन। तो यही सिलसिला में आप मन ला बता देना चाहत हूँ, अवैया 26 अप्रैल 2019 के बहुत ही ज़बरदस्त छत्तीसगढ़ी फिल्म आने वाला है, जेकर नाम है महूँ कुंवारा तहूँ कुंवारी। ये फिल्म एक रोमांटिक कॉमेडी फिल्म है, और ये फिल्म में आप मन देखो छत्तीसगढ़ के हमर सुपरस्टार मन कुरैशी जी है, एल्सा घोष जी है और आकाश सोनी जी है मुख्य भूमिका में। एकर अलावा भी और छत्तीसगढ़ के दिग्गज कलाकार मन ये फिल्म में है। और जैसे कि आप मन ला बता देना चाहत हूँ, ये फिल्म के निर्माता है रॉकी दासवानी, मनोज वर्मा जी और नीरज विक्रम जी है। फिल्म के निर्देशन करे हैं मनोज वर्मा जी हा। और ये फिल्म के जो है ट्रेलर यूट्यूब में अपलोड हो चुके हैं संगवारी हो। जैसे आप मन ला ट्रेलर देखना है तो हमर ये वीडियो के डिस्क्रिप्शन में जाके पूरा ट्रेलर ला आप मन हा देख सकत हो। और याद रखो संगवारी हो, 26 अप्रैल 2019 के ये फिल्म रिलीज होही। और मोर तरफ से आप मन से अपील है कि ये फिल्म ला जरूर देखो, काबर कि बहुत ही ज़बरदस्त बने फिल्म हा, रोमांटिक कॉमेडी है। शुरू से आखिरी तक आप मन ला कॉमेडी देखे बर ये फिल्म में मिलही संगवारी हो। त संगवारी हो, मोर ये छोटे से जानकारी आप मन ला अच्छा लगिस होही त हमर ये जानकारी ला लाइक, शेयर और जरूर कर दो संगवारी हो। और हमर चैनल ला इसने मया दुलार देवत रहो। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।